लेणो। ले लेणो। पटडकेशी पाणी पियेन दे देणो। दे देणो। ऊज मालक। ऊज मालक। बरोबर जर नाय। हाव। मायरी घरे ले जान पटडकोशी मुंडो मसळ नाकणो। वची मुंडे पर हात फेरन बार उभो कर देणो। बोलणो नरमो म्हणजे मालक की वसो चाय नी। बोलणो नरमो चाय। हा। बोलणो। हा, धर्मणी याडी की भीमा नायकेन। काई की? देख नी वंदूर बोलणो। वंदूर बोलणो। ओ आपण काई पगार देरेच काई, आपण ज्यादा सेवा भाया, रामराया, भीमा नायक, आला उदलेर येरवोर वाते केरेचा का? का केरेचा? वो कार्या वसे करन चलगे। करन। धर्मणी याडी सेवा भायान भीमा नायकेन बोल। काई क? आहो नायक। आहो नायक। कतेशी छो तम? कतेशी तो? तम। तम। कत जारे छो तम? कनाशी आओ छो तम? हानू नरमो गार बोली। हा, हा। आणि एकान आज बी तम अधिकारी कोई रे द। हा बोली। अधिकारीर बाई मनक्या कशी बोलत? कर्मचारीर बाई मनक्या। कर्मचारीर बाई मनक्या कशी बोलत? बोलणो कसो वंदूर? एकान माटी वंदूर जर साहेब विय। विय। वंदून कू कच वो? काई कच? Hello. Hello. साहेबेन कच। काई कच? Hello. Hello. Hello साहेब। कनाशी आरे छो? कनाशी आरे छो तम? हा। आज कतरीक वेळ लागत तमेन आयेन, कत छो तम? तम। जना साहेब, साहेबणे सारू खायेन लावच काई कम? साहेब येरो बुंबलान साहेबण वेरी बम। खाली बोलेतीच खरा रेत लो। हॅलो। आपण हानू कच काई? आपण हानू का नाही? आपण मनक्या कधी जर चौकेम उभा विय। हाव। कत छी तू? म कतरी वाट देखरी छू। तू कोण? कुत्रा। ऊ कोण? कतरी। फरक अतरा वेरोच। अतरा फरक छ। बोले बोलेतीच देश लुटारोच मामा, किडा वारी मुंडे। करन रे सारू, लहानपण दूध रे देवा। मुंगी साखराचा रवा। मुंगी साखरेचा रवा। हा। करन रे सारू, जेणे करून जीवने माताने। हा। मिठो बोलन यात्रा सफल करगी। बोले बोलेतीच यात्रा सफल वच। यात्रा सफल करगे। हा। करन वंदुरो नाम शिल्लक छ। छ, छ। पती बिना परमेश्वर छेनी। हा, उ तो जीवने माताने। पती परमेश्वर जोड छ बाई। जोड छ। आज तार कार्यक्रम पड जाय वाळ तो। पड जाय वाळ र। अतरा कनेर वाळकी गाम रेर बाद कार्यक्रम पड जारो तो। काई कारण र? पण सुभाष काकार मुंडे साम देखन आय म। ओर मुंडे सामो? देखन आय। काई वेगो? घरेर बाई मनक्या घणो हात पकडन बेस गी ती। काई केला? जना को अबेर महाराज माथे हात फेरी ती। मार माथे माथे कोनी फेरी। काई की? बुड मांडन बेस गी। काई केला? कतराक दन भजन करेची क लागो। कतराक दन भजन करीची? ये वाळकी पांगरी म्हणा, ये एरिया मस्त वेगो, मन 4-5 दन एरिया एवढीच फररो छू। जना। कतराक दन भजन करेची क लागो। हा, हा। आज आजा बाद भजनेन जो मत। आज भजनेन जायेर छेनी। सवार सकरवार छ, मार मामा घर बकरा छ। जना। सवार बकरार प्रोग्राम छ क लागो, आजा बाद जो मत। पच। म को तार अडचण काई छ? जना। बाईरेन केलाग। हा। तू चालो बारा दे रे बादिया। एका बाला गा उदारी वाट। तम चाले परदेस रे पतिया, कबलग जोऊ तार वाट। को तार अडचण काई छ? अतरा ती भागो कोनी भोगू। आपणे घरे माटी जमारोलिया। ए बेटी, बेटी, टीव्ही देखू कर। आपणे घरेम टीव्ही छ मारुणी ये। तारा बायाम LCD TV दिनोच म को। बेटी, बेटी, टीव्ही देखू कर कतो अतरा ती भागो कोनी। वजी केलाग। वजी केलाग। तम चाले परदेस रे बादिया। एका बाला गा उदारी वाट। आपणे घरेम कूलर छ मारोणी, म को तारा बायाम कूलर दिनो 22,500ेर। आपणे घरेम कूलर छ मारोणी, बेटी बेटी हवा खारू कर। अतरा भागो कोनी। अतरा भागो कोनी। जना आखरीर कडवे मोर। शेवटेर कडवे माई केला। आपणे घरे मा डोकरा छ मारोणिया। ए बेटी, बेटी सेवा करू। काई को क लागो तू? पण सेवा करेन लाय। आपणे घरे मा डोकरा छ मारोणी ये। बेटी, बेटी सेवा करू कर म को। बेटी, बेटी सेवा करू कर। अतरा ती भागो कोनी। जना। बाई काट खायन गी ती, सात-आठ टाट्या काटे मुंडे जू मुंडो करली ती। जना पच। अब येन मनाळो कु म को? हा। वलटो गेर घालो। पच। ओ ट्रॅक्टरेन गेर रजू। आपणे घरे मा डोकरी छ मारोणिया। हे बेटी, बेटी लाडा वगडू कर। टक्कल काढन संदूर लगान रकाड म को, मावत लगत। त हनुमानेर मंदिरे भूप कर म को, ओन वावडी पटक दा। तम तो कमी हासी, तमार ज्यादा गदगद करेला। कत छ क लागो तमार शेला, कत छ तमार चपल, तम जल्दी जाओ कला। आवडा बाई मनक्या कन भेदभाव छ। खरं रे सारू। हा। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं रे। बाद अमृत पिलाने से क्या फायदा? लारती जीवनेर यात्रा सफल करेती जमी वाळो कोनी। कोनी। करतानी संत के, आज करना है तो अभी। हाँ। अभी करना है तो यही घड़ी। यही घड़ी है तो यही। अरे यही घड़ी करना है तो यही पल। करन ओरे सारू भजन केरो छे। वाह। ए जागे पर काढ तारे माथे रे भिया माथे रे। काबू लागो तारे नादे ना। ए काबू लागो तारे नादे ना। किरत बड़ी वो बिन पंखी उड़ जाए। सूरत तो चली जाए मगर किरत कभी ना जाए। जागे प्रकार तार मातेन रे का भूलगो नातेन। नातेन। मनख्यार नामेती ओळखवच। नामेती ओळखवच बाई। भिया जर नायक रो। तो बाई नायकण कच। भिया जर कारभारी। बाईन कारभारणी। भिया सरपंच। बाईन सरपंचणी। भिया साहेब। बाईन साहेब। भिया झिलकरी। बाईन झिलकरणी। भिया महाराज। बाईन महाराजणी। भिया चोट्टा। बाईन काई का साम्या कनी। जरा खान बोलनी, काई फुकट पिसा लेरोची? कतराक बोलू एकलो? हिसो तो बंधारार परजा लढाई करेची। 10 रुपया कम लेनीस। बाबा। बोलनी जरा खांड। एखादी वात। एकांत वात, हा, काई कच काई देखा तो मारे नी हो। गच बेट रे झानू फुकट पगार लेरोची। 150 रुपये हाजरी नी पुंगी वाजरी। येन काईच काम आयनी, फक्त दीच काम रोची। दी काम कुणस आवच? हा, ई फक्त नगाराच कुटेर कामी छ। दी काम कुणस? अन दुसर वजी दी काम करत को खेदू काई? दी काम कुणस? जास्तीत जास्त येन चावळ आज करेन चणार भाजी कुडेन पेले नंबरेप छ। केरी चणा टांडे माझा 1 किलोमीटर रेद। ओते ती जान भाजी कुडन लावच, सारी घर खावचे। ई कुण छ तार? भाई छ, भाई छ तो जोई छ, काई करेवाळ छा? भाई छ। सगे भाई छ आपण जोई छा। जोई छ। ई नानक्या मार माई आजाऊ केरो, तू खूप बोलेच के लागो, तोन मस्तच लोक बलारेच। तो ई बी झील करेन लागो आप। हा। येरो ई मुंडो लोई लागो। अरे दन 40-50 हजार मिना पाड रे नी दोई तिनी भाई। करतानी। पगारेवाळ PSI Ben 50 छे। येंदूर लटा देखोन तम, फुकटेर पिसाब डेरिंग। येंदूर सुटर एक रंगेर। येंदूर चप्पल 2500 मंगायत पुनाती। आसे मुंडेर। कती ठोकर लागन पडते। वो तो नारी दकाने पड गई। इस्लापुरे नावी गेला को कोटून काढा लागलं। असे फुकटेर पिसा फर रे तम। कठीण। और कठीण देखो तम। कोनी वो हनुमत कच सवार मारलार भजने नाही नी। करन भजन केरो छ। वाह। ए जागे पर काढ जाए मर्यादो कसेन छोड रोची। तू आतरा मत बरका, भसको मर जाईस, तो हमा तिन्ही भाई काळ लाईस। दे रे कान छेळी मिंडी वाळेर पसंद लादा येन माटी पण पसंद कोनी करिय। हानु कोनी भोपो। हा। कार्यक्रम एक दनाड करन कार्यक्रम छ। छ, छ, छ। लिस्ट मिस्ट लेन फरो नी रे। छायाबाई श्रीचंद राठोड रेवाळ पिंपळगावेर सामती 21 रुपया। शीलाबाई दत्ता जाधव वाळकी तांडावेर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। अहो, बुडी बुडी डोकरी धेर आता अंधारो छे, कधी टाकेम टाक आडकन बतको पडता। वजी तमाम काळ तांडे वाळे। भोपो। आओ। हनु छेनी। छेनी, छेनी। हनु। हा, हा। संत तो के लेने को हरि नाम। लेने को लीलता। करतानी येरे सारू। हा। ये हात भगवान धर्मे करता दिनो। वा, वा। मुंडो असो बोलेन दिनो। हा। अबे महाराज को पगे तीर्थे करता दिनो। दिनो। कतराई जीवने माताने, वा। जीवनेर यात्रा सफल करेरी बियो। वा, वा। तो येरे सारू कबीर काई कमाल को दो बाता लिखले। शाबास। केरी साले तीर रे भिया। हा। पण भुकेन काईतरी the कला। The, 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 भुकेन काईतरी the. तम तिन्ही भाई आयचो, आप केन केन दच। दिये, दिये, केन केन। हा। शिवराम जाधव पोलीस पाटीलेर सामती 101 रुपया भोपा झिलकरीन। जयवंत चंदू राठोड लाईन तांडावेर सामती 21 रुपया। राधिकाबाई रामसिंग रामजी जाधव पोलीस नांदेड एर सामती 101 रुपया। प्रकाश राठोड सरपंच एर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी ओरे सारू। वा। 2151 रुपया बहुमान दिने आणि एके हातेती दिने। वा। सद्गुरु सेवालाल महाराज। हा। ओंदुन 1000 हातेती द। ओंदुन संसारेर यात्रा। हानु जर 1000 हातेती द। हा। तो मार बाप तिन्ही भाईन बरकायन कसेन मेले वात। तांडेम दी तीन लोकून दे, एक माटीन दिने तो 1000 हात। हा। तीन माटीन तीन हात, 3000। तो तीनी भाईन कोनी मेलेवाळ रो। खरंच हजार हात करलेवाळ तो। करण ओरे सारू भजन केरे छे। वा। ए जागे पर कार तारे महादेव। पेटे माईरो काढ कपट। वा, वा। उपकार वरो कोनी फिट। अबे महाराज आबाल को, तुकाराम माऊली क लागो, भगवानेर नामेरो चिंतन कीदो, ऐसी लगी लगन। मीरा हो गई मगन। ओ अली गली गुण गाने लगी। प्रभु का नाम लेने लगी। हाथ में आरती की थाली, मीरा भोली बजावे टाली, संत मिलन को चली रे, हरि मिलन को चली। चली, चली। चोर चोरी करेन आये कच। यही टाइम चोरी बचाव लाइट चलेगी। तम तरी उठो दोई भाई माती एकान बोल रे तो कोण 100-150 लावणी जावणी। आणि ओ टाइमे प येर नामेर गर्जना चालू छ। चालू छ। चारी चोरे कन जान आणि चारी चोर भगवान जेने करून माऊली कन जान हुबरगे। हुबरगे। आणि वो वेळेन केला, आपण चारच छा क लागो, येनही ले जावा। ले जावा। पण पण तुकाराम महाराजेन चोरीच करेन मालम छेनी। छेनी। तुकाराम महाराजेन सोबत लेल दे। लेल दे। आणि चोरी करेन ले जा रे। वा। येरे हाते माई टाळी वीणा छ। अच्छा, अच्छा। भगवानेरो नामेरो चिंतन चालू छ। वा। एके सावकारेर माडी चढेर छ। हा। जना माऊलीन के लाग, माऊली, वा। हम हेट उभरा छा कला, तू ऊपर चढ। आणि ये माडी जानताणी क लागो, जेने करून भारी भारी वस्तू हेट फेक। शाबास। अब तुकाराम महाराज हसरो। हसरो। चोरी करेरो जीवने मालमच छेनी। छेनी, छेनी। जना चढगो आणि चढनताणी वो वेळे तुकाराम महाराज भारी वस्तू फेकतो उपरेती वटान घटी फेको। हा, ज्यादा वजन घटी रो। भारी वस्तू घटी छ कला। वा। घटी फेकते बराबर चोर विचार किदे। किदे। अब कला भारी वस्तू घटी फेकच। वा। सारी राती माटी नाक दियो तो आपण यात्रा सफल व कोनी। वा, वा। जना वजी केला, येरे पेक्षा हलकी वस्तू फेक लागो। छादळा फेको। जना छादळा फेको। ये चोरीच करेर काई मालम रे। आजी हलकी फेक तो कपडा फेको। वा। आजी हलकी फेक तो बाणी फेको। फेको। ये चोर विचार किदे, आपण रात चली जावच, येन चोरी करे साधेनी। वा। जना ये माडीप चढे, हा वा। आणि जानताणी तिजोरी फोडेवाळ छ। अच्छा, अच्छा। तिजोरी फोडेवाळ छ। वा। 4 वाजेरो समय, तुकाराम महाराजेरो भजनेरो टाइम हेगोच। हेगो। की नामेर गर्जना किदो तो सावकार जागच। वा, वा, वा। आणि वो नामेती, हा। जेने करून, वा, वा। तुकाराम महाराजेर, हा। सिंहासने बसराताणी आंगोळी कराताणी पूजा वच। वच। आणि ये चारी चोरेर जीवने माताणी संगत करो अच्छे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए। संगत करो बुरे की तो दो दो लाता खाए। संगत आछे मनक्यार, वा। तो चारी चोरेर जेने करून आंगोळी कराताणी सिंहासने बसारच, वा। जना वो जीवेन पश्चाताप होच। वा। करण भजन केरो जागे प्रकट तार मातेन। का भूलगो तार नातेन। ये नातेन भूलगे, उपकार हमने कळो कोनी। भूली नहीं। याडी बाप जन्म दिने। वो याडी बापेन हम इसर भूल करनाके भिया। हाँ। हमारो कसो वेगो, सासू तीरथ। ससरो तीरथ, तीरथ साला साली, चारो धाम क लागो घरवाली। चारी धाम घरवाली। हाँ, आज भी एकान जरूर तम सगाई वेजाय दो। वेजाय दो। देखो न तम वन। देखो। सगाई वेगी। वेगी। आजा बाद घर छोड़ दच। छोड़ दच। इले हमार छोरार सगाई वेगीच। येर वेगी सगाई। आजा बाद घर छोड़ देन फोनेम बोलच। फोनेम? घरती बोलच, घरती। घरती फोनेम बोलो। आतेती बोलो वर ससरेन फोन लगाव। हाँ। बोल रे। बोल। हेलो। हेलो। कत छो मामा? खेते। काई कर रे छो? निंदाणा काढ रे छा। तमार बोल लार बँकेर पिसा वटान लार वे तो लिया? कोनी। येन काई करेर पिसा ती? वते ती हुओ। हाँ। पर सासून दच। सासून। हेलो मामी। हेलो मामी। जमाई मुरलीन वत पदरलच। बोल जमाई। खाल दे? हाव। आज काई रांधे ते? काई न, शेवगार पडी। बायलर लाय ते। फोकण्या, तोन बायलर ती काई करेर छ? दिवा दे जरा जरा बोलले मोकळे वेजायरो। पच। वते ती चलो। चलो। सरको फोन आ। हाँ, हाँ। वर साळी कन, वर साळी कन, वर साळी नाके मात्रा गुंगणा। हॅलो। हा। बोल रे भेनोई, दी बम काई? केन बोलेर, सोन बोलले रो। कच्ची पलू, ओर साळी नाम पलू। हा। वाया पलून घर घालू। बोल नी भेनोई। हाव। तार बाई कच्चा। तोन अतरा चोरी दी सगाई करेन बोला। तर पक्को सांभळो, म एक दन करन केरो छु। तार बाईन दनी, तार बाईन दनी। हा। जना वो बाई नई झाडा है। हाव। भरली डबो। हाव। 1.5 किलोमीटर। पछ। पछ बाई फोनेम बोलच येन। हा। दी तीन बाते बोलच। हाव। बोलते बोलते कुकिया। पछ। Hello. Hello. मार मातोज घणो दुखरो। पछ हातेती कच गोळी दे मेलो काई, फोकण्या मोबाईलेम घालेची काई? वर मातो दुखरो तो हातेती गोळी द्यायची। हा। या असो नातो भूलभाल वेरोत घरेर लोकून छोड दे लाग। करण। सासरवाडी माझे देश आहे। हा। साळी साडभाऊ माझे बांधव आहे। आकर सासूवर लई प्रेम आहे। प्रेम, प्रेम। ई प्रेम। ई वेगो प्रेम। ई वेगो प्रेम। जुने प्रेम र जुने। जुने प्रेम कसे र? कसे प्रेम र? हा, हा। प्रेम किदी राधा काळे किसनाती। तोन मन प्रेम करो जनाती। रिसागो काना राधा लाई मनाती। तार दादी प्रेम किदी मारे नानाती। केर दादी? तार दादी प्रेम किदी मारे नानाती। वन बोले नायो डोकरा मामोई पुनाती। देख बापू प्रेम। डोकरा कन मोबाईल। सॅमसंग। डोकरी कन? रामसंग। ई प्रेम। कनाई रेंज कोनी लागी वंदून। हा, हा। ई प्रेम हुओ। ई प्रेम हुओ। ई प्रेम खरो र। हाव। ई प्रेम म्हणजे भाई बेनेरो। हा, हा। तार दादी, मार नाना दोई सगे भाई। हाव। वो राखी बांधेन आते ते। हा। ये प्रेम येन खरो समजन आबेर छे दुसरोच प्रेम लाय। अब प्रेम कुणसो? सीमा हैदर लाई ती नी। दिसाले रेट लाई ती। हा। मत रमो रे छचारो पबजी, ओदी पाकिस्तानी फसगी, उदो इंडिया मातानी घुसगी, सचिन दी तयार होगी, और करो रे तम विचार, और लार लाई चार चार छचार ले नाही। 15 किलेरो सचिन, 1.5 कुंटलेर सीमा। अन लाय तो लाय साम्या निका टाली लेन चलो आ। कार मार तरी लाय काय? ट्याली लाय, ट्याली। ई प्रेम। रेले नाही टोचन डबा लेन लिया। बापू। असे युट्यूबचं। काही काही नाही, कट करना का तू? ई प्रेम। प्रेम। एवढी प्रेम। हा। सासू बोडेरो एक नंबर प्रेम छ। प्रेम, प्रेम। हा। सासू बोडेर प्रेम। नणद भोजाईरो प्रेम छ। जेठाणी दरवाणीरो प्रेम। जेठाणी दरवाणीरो प्रेम छ। हा बा। भाई भाईरो प्रेम छ। प्रेम छ, प्रेम। एवढी सासू। हा, एवढी। सेवा एक नंबर छ। एवढी री बोडी। हा। मन पक्को मालम छ। एवढी री बोडी। सासू ससरे सारू आतरा आतरा भाटा गोळा कर मेलीच बेनोई। कसे? हांगोळी करायन काई मारेन थोडी केरो छु। पुटो घसेन। हा। एवढी बोडी कचकच सासून। काई कच? फुफी। फुफी। उठ। उठ। मुंडो धो। हा, हा। अन टोपरो खो। एक नंबर सेवाच। देखनी, देखनी वो दादी वंदुर असे असे गाल छ। टोपरोज खारीच वो घियेम गाळन। एवढी बोडी। ससरेन कचकच। हा। फुफा। फुफा। उठ। हा। मुंडो धो। वांदर भारी खबर रे खेतेम जो। नाना हानू करन देखरो, हानू के नाना। ये दन मार माई आवच। चार पिसा लारे चा करन ठीक छ। हमेनी दबाव देर। एक नंबर सेवा। एक नंबर सेवा। हा, हा। हा, जेर सेवा छ। छ। दशकच देखो तो सेवा कर वळखलू। वळखलीची तू। डोकरी डोकरार गाले परेन सेवा वळखलू। वळखलीची। जे डोकरार रुयेर फुमड़ा नहीं गाल विय। हा बा। येन केणो की काजू बदाम खाए वाळो छ। छ। जेर काई गाली दे छोरा नहीं ची मारे छ। येर गाल देखो न तम भजाळो छे येर नसीबेन। येर गाल देखो माई जाबड़ा सुकारे छ न दाढ़ी लटाकार रखाड़ो छु की गाल न दिखायची आहे। हा। हा। पच। सेवा होतच कळच पण। हा व। हा। होत सेवा? कळच। कळच। येई घणे सेवा छ। हा। येई सेवा खारेच बिचारे। कोण खारेच? येई सेवाच माहीर छ। पछी येरे सारू। येंदूर येंदूर बाप परबाती उठन दी-दी बदाम दचन चार-चार काजू दच। दोई भाई। दोई। अन तोन? पण जारेर बाटी। जारेर बाटी। म्हणजे तब्येतेम कमी छे। करण येरे सारू। वा। संत उजवात केगे बाबा जागे प्रकाड तार मातेन। का भुलगो तार नातेन? करण ओरे सारू भजन केरो छे। ए करमेरो पसारो मारे रे भाई। हा। ए कोई खा जाय रे, कोई ले जाय रे, कोई ले जाय। ए करमेरो पसारो मारे रे जाय। बोल, बोल। ए कोई खा जाय रे, कोई ले जाय रे, कोई ले जाय। हालो, हालो। हावा। हमार सुभाष भाऊ कलागो घर बंधायो। बंधाय, बंधाय। ई बंगला येन रंगला छ पाचेरो। शाबास। ई पाचेरो छ रे काचेरो। हावा। ई काचेरो बंगला छ। हा। आणि येरे माई तम हमारो 7 दन रेणो छ। 7 दन। 7 दन रेणो छ आणि 7 दने मनक्यान जाणो छ। हा, एम रेणो छ, जाणो छ। एम जाणो छ। जाणो आणि रेणो छ। आचे आचे लोकुन वळको करन को। हा। ये बंगलाम भेनेन लाव। हाव। ये बंगलान भेनेन लाव, तम जु भाई छो। हावनी। जु तमार भेनेन लाव पामणी। भेनेन लाव। ओन आचो आचो खराव। आचो आचो खराव। ओन उपरेर मजलाप सवारो। उचेर मजलाप सवारो। वो भेनेर जर आशीर्वाद लाग जाय। तो। म्हणजे एवढी ती एक बंगला वेजाय। दुसरो बंगला। वेजाय। वेजाय। वो तो भजन बोले न बेबाई अबे महाराज आ जाय। आ जाय। जो मर जाय, जको रे जाय। पण हमार, हा, हनु भेन पामणी आय। भेन पामणी आय तो कडी वडी मुंडो खराच। भेनेर छच्यार कत। भेनेर छच्यार बार गुणाप। गुणाप। अन साळीर गादीप। माईर घरेम, माईर घरेम सवार कच। माईर घरेम। हा, भेनेर छच्यार गादीप मुद्द छ। बार भेनेर छच्यार। वा। अन गादी पर साळीर छच्यार छ। हावनी। तार सरीको आंताणी विचारो, बार सुती जकोण कुण छ? ई मार भेन छ। ई मार भेन छ। वा। आणि बार गुणाप का छ? हा, येर छच्यार मुद्दच गादीप करन बार छ कची। हाव। साळीर छच्यार काई PVC शिडा मेलो वी काई? ओ मुत्य कोनी वी काई? करन। करन म मार भेनेन पामणी लाय। लायो। भेने पामणी लाय, पण भेनोई सदेर रेनी। हाव। मार भेनेन पामणी लाय। लायो। 15 दन रकाडो। 15 दन रेगी। मस्त आंदेती खारी, मस्त रेरी, मस्त आंदेती रीदी। पच। मंगळवारेर दन मार भेनोई आय। आयो। साम्या। साम्या। मंगळवारेर दन मार भेनोई आय। आयो। कुकडो काटे। हा। एक आयबी लाय। हाव, आयबी म्हणजे? मार भेनोईरो मामा आता छ वत जान के दिए तो आगाऊ, आगाऊ। पण मार भेनोई आयो। आयो। मंगळवारेर दन आय। हा। एक कुकडो काटे। काटे। एक आयबी लाय। म्हणजे? तू मातो जुए मरत माते माईर। IB, IB. केन कच? वो माते माईर जुए मरत वती लगाय तो। हा, हा। एक आयबी लाय। पच। साम्या खाल दो। हा। पील दो। हा। बाथरूम छ करन कूलरेम मुतगो। मार भेनोई, केणो काई या, भेनोईर बात। कुकडो खाल दो, पील दो, न बाथरूम छ करन कूलरेम मुतगो। कतरी भेन आहेस तू? एकच छ। एकच भेनोई? एकच भेन छ काई? दी भेनोई रेवा छ का? पण वो वाते मत कर केरो जुनी मात। करे। स्वर्गवासी परसराम मोहन जाधव एर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी येरे सारू। वा। जीवने मातानी, हा, घर छ। सेवा करो। ई सेवा। हा, सेवा हीच भक्ती खरी। हा, हा। आज मार काका अतरा वेला वेला ती घर बंधाय। घर बंधायो। हा, वर जर न सेवा विय। विय। करे। इमलबाई श्रावण जाधव रेवाळा वाळकी एर सामती 21 रुपया, सुरेश चंदू राठोड वाळकी एर सामती 21 रुपया, मांगीलाल रामराव आडे परोटी एर सामती 21 रुपया, रेणुबाई गणपत जाधव वाळकी एर सामती 21 रुपया, शंकर गोबरा जाधव जमादार वाळकी एर सामती 101 रुपया, दिलीप मोहन कारभारी वाळकी, भोपा भाऊन 50 अन बेबाईन 50। येर कनेशीच रे, 21 रुपया नाम भूल जाओ। काय हाताई दत्ता जाधव वाळकी एर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। 50 वाळेर कचन, 20 वाळेर भूलची। करनी घर जर मंदिर बनायर दियो, वा, तो घरेर माई बोडी सोजाण चाय। सोजाण, सोजाण चाय। जसं याडी बापे प्रेम करत वसं सासू ससरे करेवाळे चाय। हा। भेने प्रेम करा वसं नणदे करेवाळे चाय। वा। बाई प्रेम कराचा वसं देवरे करेवाळे प्रेम चाय। चाय, चाय। आज वो बाई गरज छ। वा। आणि घर जर मंदिर बनारी दियो, तो बोडी शान छ। चार प्रांतेर माई सामकी याडी, चार प्रांतेर याडी वेगी। याडी वेगी, वोन सारी जग याडी को। सारी जग वोन याडी को, आपणेन घरे पुरता याडी वेर छ। आपणेन तो देवरेर छचियार मोट याडी केनी। का केनी? नंगा दस पण डळी देनी। करन तमेन केनी। करन ई घर जर मंदिर बनायर वियो, हा। ये बेटी जकोण याडी रे हातेम छ। वा। करन ओरे सारू भजन केरो छ। हा। घर उठो रे भिया। घर माईरी बोडी सोजाण चावच। ई घर। वाह। दो दिन की चांदनी वही अंधेरी रात। शाबास। ई घर जर मंदिर बणायेर बी, ये घर होटो आयेनी रे भिया अंग जावच। वो घरेर बोडी सोजाण। ये घरे मायरी बोडी सोजण चावच। वाह। बाईरो धर्म असो छ। छ, छ। सती सावित्री यमे कती प्राण छडान लाई। लाई, लाई। अनुसया माता देवेर बाळ बणाई। बणाई। सामकी याडी, हा, जेने करून सवा माप घऊर माई। वाह। सारी नगरीन, हा, भोजन खराई। खराई, खराई। आवडी मोट ताकत तम हमार माई छेई। वाह, वाह, वाह। पण ई घर जर मंदिर बणायेर बी हो, हा, तो बाईरो कर्म असो काम करी चाय। कसो? जीवने मा आताणी खरो बोली चाय। वाह, वाह। पति एक परमेश्वर छ। छ, छ। उपास पकड़ी तो रांगड्या कनाई बाटी न खाई चाय। न खाई चाय। हमारी तो हानूच वेगो। काई वेगो? नेमकाच भजने दी गो। गो। मन मन बाटी सदेर न वाडी चाय। हा। पण एक बाटी न काण बाटी वाढ दिनी। वाढ दिनी। अन आगे टळी लढाई हुई। हाव। ई मन वाढतू वाढतू लढाई देखेन चलगी। लोक हरमान लढ रे। पच। ये ओंदुप खपकार ये पर एक पडगी। मातो फोडले घर चढिया। ओके तोर काई जोक तो का? ई सामकी काई कामेर। ई सामकी मातो फोडावणी सामकी। एक बाटी घाल दिनी न बाहेर लढाई वेरी के देखेन गी। लोक वो देखे रे मारे ये पर बम काय। एवढी धार लेन चलिया। ई सामकी। ये सामकी काई का? करण भजन केरो छे। अबेर सामकी। अबेर सामकी। बात बरी कपाळे घसलं चमकी। जरा खंड मालकेर कम जादा नो कालर पकडन धमकी। भारी चमकणो लागरो। करण भजन केरो छे। वाह। घरे माई याडी बाप देवेर मूर्ती। शाबास। करो सेवा लार उर जाय कीर्ती, अशी वाते ध्यानेम चावच। ए घरेर बोडी सोजाण चावच। अब बोडी ये तेरी सोजाणे छ। छ, छ, छ। पण गीत निकळो भोपू। अब काय गीत निकळो? आप कुणसो गीत निकळो? उठे, उठे, सुसरा बोडी गोडी सुडाला उठे। ए उठे, सुसरा बोडी गोडी सुडाला। मारो हाता दुखाचा सासू दूध वाटाला मारो। खत्म सासूर स्वामी नाम खोडी कुडा कुडा। करण रे सारू। वाह। आंगळ काळेर माई कुकडो बांग दिनो सासूबाई। नींद जागी कोनी काई? बोडी बाई नींद जागे नी काई। वाह, वाह। उकाळ चले गो। चले गो। कुकडो बांग दिनो तो बोडी उठ। उठ। परबाती उठ आणि सडा सारवण कर। कर। आणि ऊ बोडी। वाह। जेने कोण पहिले प्रथम, हा, ये धरती आडी नमस्कार करे रे। वाह, वाह, वाह। करण ओदर सीजर वियो कोनी। सीजर कोनी हो। ओदरो रसायन रो खाणो कोनी रो। आबेर बाईर। आबेर बाईरो रसायन रो खाणो, रंगे रंगेर बीमारी। 4 महिना जर वेगे। कई केन गोळी बिना जीवन छेनी, अधुरो। छेनी। वाह, वाह। कई केन, हा, रंगे रंगेर बीमारी छ, तुरीर दाळ खातो होईनी। हा, हा। जेरे घर घऊ घऊ जमेनी। वाह, वाह, वाह। हा। हा, हा। एक रेना पुरेन आपण कार्यक्रमेन गेते। वाह, वाह, वाह। वोतेन माटीन इंजेक्शन ले बिना संडास आयेनी। हा। आतरी मोठी बीमारी छे। आतरी मोठी। खरंच वात छे, आंकीती देखन आयचा। करण ओरे सारू। सुई लजना जावो बिचारो बार। आवडा भगवान खेळिया छ। खेळिया छे। हा, मन तो वरो ठीक वाटच। केरो? वो माटीरो। भगवान आवडा खेळिया छे। वाह। करण ओरे सारू आंगेर बोडी सोजाण र। र, र। 10-10 बाल बच्चा उदू सीजर मालम कोनी र। आंगडी डोकरीन 10-10, 12-12 बाल बच्चा र। हा। अबेर जर एक 4 महिनारो पेटेम रेगो। रेगो तो तपासेन चाली। चालू। हाव। जरा झोकेती। झोकेती। आवरलच। तपासेन गे, तपासेनंतर डॉक्टर केय लागो। हा, याला चलाय बनना ज्यादा वजन जमना। ये बाईन वजन जमेनी। हा, येन वजन जमेनी के लागो वजी। वजी। येन बाजेप जर सवारे। सवारे तो। येन सरण्या सामुती वतारण टांगे सामुती चढ करो कच। डॉक्टरी घोळ घाल रे। हा। केम व्यक्त जाऊ? चरणे सारू घर ओडो आयो नी रे भिया। घरे माईरी बोडी खरपणे भी जो कोण सेवा सद्गुरु माऊली अर्पण करा। बोलता बोलता वेळ राबागी, वेळ जास्त ले दे तो क्षमा करे अपेक्षा बाळगा। तमात हुबर गे तो ताम थाम जायवाळे ते भिया। तमात हुबर जाय रो बाबा। हा, करण रे सारू। आजो नी दयाळू भजने माओ।